जी नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कंडियारो खां ख़बर ॾींदा हलूं त कंडियारो पुलिस शहर जे करतारपुर मोहल्ले में चढ़ाई करे औरतुनि ऐं ॿारनि ते तशद्दुद करे नौजवान शहराज दायो खे गिरफ़्तार करे खणी वञण बाद गुम करे छॾियो आहे। पुलिस चढ़ाई खिलाफ़ नौजवान जे वासियुनि पारां पीरसन अमर कूंज भेनरू सोना सवेरा खातून रेशमा पारां पाक किताब खणी एहतजाज मुज़ाहिरो कयो वियो आहे। इन मौक़े ते एहतजाज कंदड़ औरतुनि चयो आहे त हू ग़रीब मिसकीननि कंडियारो पुलिस घरनि ते चढ़ाई करे औरतुनि ऐं ॿारनि ते सख़्त तशद्दुद कयो आहे। पुलिस असांजे नौजवान शहराज दायो खे गिरफ़्तार करे खणी वई आहे। हाणे पुलिस नौजवान खे गिरफ़्तार करे गुम करे छॾियो आहे। SHO कंडियारो नौजवान जी आज़ादी लाइ लखे रुपया रिश्वत तलब करे रहियो आहे। न ॾियण जी सूरत में नौजवान खे हाफ फ्राई ऐं फुल फ्राई करण जूं धमकियूं ॾेई रहियो आहे, जंहिं सबबि सख़्त परेशान आहियूं। हिननि चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान ऐं चीफ जस्टिस सिंध हाई कोर्ट ऐं IG सिंध SSP नौशरो फेरोज़ खां मुतालबो कयो आहे त मामले जो नोटिस वठे संदसि नौजवान खे आज़ादु कराए ऐं कंडियारो पुलिस ख़िलाफ़ क़दम खयो वञे।